गायक कलाकार सूर्य प्रकाश लाल यादव सबके प्रणाम करत हई। और ये ठे हम आप लोगन के हारमोनियम के साथ दहेज गीत प्रस्तुत करत हई। एक लेठे बिटिया के दहेज के कारण मार दे जात है। वो रात में ओकर आत्मा आके अपने माई से बात करत या कहत है का कहती हुए इसमें हम आप लोगों के सुनावत हैं कि धूमधाम से कैले रहलू हमरो विदाई, कि धूमधाम से कैले रहलू हमरो विदाई, काहे लोग मार दिहला हमरा के माई, काहे लोग मार दिहला हमरा के माई। अरे धूमधाम से कैले रहलू हमरो विदाई, अरे धूमधाम से कैले रहलू हमरो विदाई, काहे लोग मार दिहला हमरा के माई, काहे लोग मार दिहला हमरा के माई। और का कहती अरे जियला के हक नइखे बिटियन के माई, ओकरे बाद मतारी कहती अरे जेतना ले सपरल दिहली रोवताड़ी माई, अरे जेतना ले सपरल दिहली रोवताड़ी माई। अरे इंसान से बढ़ के बाटे पैसा रुपया भाई, अरे इंसान से बढ़ के बाटे पैसा रुपया भाई, काहे लोग मार दिहला हमरा के माई, काहे लोग मार दिहला हमरा के माई। अब मतारी कहती है का कहती है कि जन दीह भगवान हो गरीबमन के बेटी, कि जन दीह भगवान हो गरीबमन के बेटी, अरे जन दीह भगवान हो गरीबमन के बेटी। अरे एसपी लाल हाथ जोड़ के पैया पड़े भाई, अरे एसपी लाल हाथ जोड़ के पैया पड़े भाई, काहे लोग मार दिहला